प्यारे भाइयो, ज्ञानेरो भजन ज्ञाने पर चालच, पण वन माई काहीतरी कम जास्त रच। रच, रच। बोलेर माई। हाव नी। बोले जैसे चाले, तेचे वंदावले पाऊले। वा रे। अबे वा। ताणो हमारे आकाश महाराज। हा। बोले जैसे चाले, हा, त्याचे वंदावले पाऊले और उपरे परेन भजन किदे। वा रे वा। धन्यवाद हमारे परसराम महाराज। हा। धन्य धन्य करतानी मा भजने सुरुवात करूचु। दम निकल जाएगा चलते चलते, शमा बुझ जाएगी जलते जलते। क्या भरोसा इस जिंदगी का, साथ नहीं देती किसी का। डोकरा खातो पीतो, हा, ये उमरेम चलेगो। चलेगो। अबे ताणो संत महात्मा के, हाव नी, केरी 35, केरी 40 वेरीच। हाव। कोनी काई? हाव नी। पण अशी उमरे माई जर जावच, हा, जे मनक्यान भागे लागच। वा रे वा, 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 वा। कोनी काई? हाव नी। कारण तम हम एक वेळे भळगेचा। हा। कोनी का? हाव नी। आज आपण वेळे भळगेचा। हाव। कारण एक किशन राठोड, हा, आपणे माईती चलेगो, जेर दी बेटा तीन बेटी। हाव नी। परिवार सगासेण, हा, आणि आवळ्या गोवळ्या से नाती पोत से छोड देन चलेगो। चलेगो। एक चलेगो। हा। पण आपण बी हानू जायवाळा छा करतानी, हा, भजन करा। कोनी काई? हाव नी। कारण केर छ, हा, गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। वा रे वा। अलंका पुण्यपुरी भूमी पवित्र, तेथे नांदितो ज्ञान राजा सुपात्र। तया आठविता घडे मा पुनरासी, नमस्कार माझा माऊली ज्ञानेश्वरासी। गोपाल कृष्ण भगवान की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। बाल ब्रह्मचारी तपेश्वरी रामराव महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। दीक्षा गुरु प्रेम सिंह महाराज की जय। माता पिता की जय। बोलो रे भाई साधु संतन की। जय अम्बे जगदंबा भवानी। वा, वा, वा। दासेरी रकाड बानी। ए बोल, बोल, बोला। जय अम्बे जगदंबा भवानी। वा, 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 वा। बेटे जेरी रकाड बावनी। जय अम्बे जगदंबे भवानी। वा, वा। जय अम्बे जगदंबे भवानी। वा भाई रे। जय अम्बे जगदंबे भवानी। ए भाई। ए सेवालालेन जलमेन लाई। वा, वा, वा। ए छोरा। हा। हा। बोल, बोल, बोला। करतानी सारी दुनिया दिखाई। वा, वा, वा। सारी नामेरी गाऊचु काणिया भवानी। वा, वा। Hello, hello. ए, तू जगदंबा याडी, तूची माता। वा, वा, वा। 9 दन पेटेर माई वटाई। याडी। बेटे जकोण मार बाप। हावनी। खांदे वटाताणी हिंडे। हावा। ओ याडी बापे आवडा देव दुनियार माई। छेनी, छेनी। कती जो। हा। पंढरपूर जो। कती जो। काशीन जो। हा। पोरान जो। कती जो। कती देव मळेनी मारी याडी दासेरी काढवाले। जय अंबे जगदंबे भवानी। हे दासेरी काढवाले। ए बेटी जनम माता मानू छू। वा भाई वा। हॅलो। बेटे जनम तो पिता मानू छू। बोल, बोल, बोला। हा, हा। धुंडेती देव लाभेनी। जय अंबे जगदंबे भवानी। हे दासेरी काढवाले। जय अंबे जगदंबे भवानी। रुडी। आओ, बेटे जेन म माता मानू छू। हा। बेटे जेन पिता मानू छू। हावनी। तमार सवाई देव जगेर माई कोई छेनी। छेनी। छेनी, छेनी। छ काई? छेनी। छेनी। हा। कोनी काई? हावनी। बोले चाले वाळो देव। हा। बोले चाले जो बोलरो छ, हा, ऊ देव। वा रे वा, वा, वा। हा? हावनी। बोलरो छ कोण? देव। देव वच। हावनी। बोले वाळी याडी। हा, देव छ। देवी वच। वा, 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 वा। हा? हावनी। येंदून धोकेती काई आपणेन पाप लागेवाळो छेनी। हा, हम आगाऊ भडा मुके भाटान धोकते रे। हा, देव पायनी रे नाना। हावनी। पायनी। नाहीच बोलेनी केती। हा, हा, बोलेनी। आणि वो जान नारळ फोड रे। हा। तो काई फोडो मत केरो छ काई बाबू तू? अब काई फोडो मत न केरो तू। हाव रे। हा, फोडणू जरूरी छ। हा, म एक दन हनुमाने कन गो। केती केती चमकणू जरूरी छ रे नाना। ए बेरो। हा, कनी। म हनुमाने कन गो। गो, गो। हा। हा, गो नी। 1 घंटा हुबरो। हुबरो। बोलरोच कोनी। बोलार वेती वन। तू बोलार तो वेती। आतरी भली बाटी लेगो। हा। घऊरी। हावनी। घऊरीच खावच कचू। हा। जारेर खाई नी। हवाली हमारे आकाश महाराज को। हा। हा। हावनी। शिरा बनावच, बनातो है निकला। हा बे। म्हणून आपणेन खातू आरो कोनी। बणा देर बढ़िया बणारो देर। खातू आरो कोनी। हावनी। आज सवार दाळ धानच। हा। लोक विचका विचकान खावच। हावनी, कुकाई चाबा खावा। वो तो दी बकरा काई काट नाके। हावनी। गली हुसकन खावच। उंदे पडदा आलो। हावनी। केरी कळक बी लेलच। हा। चालते मन क्यार कळक लेलच। हावनी। जरा चरको चरको आचो बी लागच नी। पण रस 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 खाय मजा आवच। हा। तू खादो कोनी तो मालम छेनी। मग का केरो छू? हावनी। हवाली आकाश महाराज के दिनो। हा, के दिनो। मोहन महाराज से भाका लागो। हा। म तो छूज। छ, छ। छनी। आई छूज वरसारू। हा बे। माऊन छूज वरसारू। हावनी। मन सवार बलाव मत बलाव। हा। बोली मत बलाव, म रोजी 2000 काम कररो छू। हावनी। काई काम कररो छू? काई काम कररो छी? केची काई बाबू तू बी? कुणीन काई कूचू? हा, घरेर बी केची। घरेरच कूचू। हा, कनी पछ। लोकूर कसेन वांदो नी? हा, केरी लेर छेनी। हा? हावनी। घरेरच कूचू। हा। रोजी आरे महाराज। हा। सवार मार खेतेम डवरा हाकाल। हाकाल रे। 2000 दच। हा। 1 लाखेर जोडी छ मार कन। पण सारो दन कस काढस तारो। पण तम के ई लबाड ठोकरोच के। हा। महाराज बी आये जको के ई लबाड ठोकरोच। हा। बेटा सवार कान पकडन ले जाऊं छू घर। बताऊं छू म बतावळो छू। छ जकोण बता। हा। छेनी जकोण बडाई मत कर। करे छेनी। भक्कम महाराजेर दिटो मा, ओवडी, हा, बाया छ मार, ऐसा कोई छेनी होत, घर छेनी, दार छेनी। छेनी। मन मालम छ। हा। काई रे? हावनी। मन मालम छ। हा बे। की कसो कुण छ? हावनी। हा। अगाडी घर जान देखणो। हा। देखणो। आगावर काई कम? आगावर बकणो कोनी, हा? बाबू। हावनी। अतरा भलो छोडन। हा। थोडसेक सारू आयो छू। हा बे। थोडसेक म्हणजे कळो। कसेन आयो छू मात? कसेन आय, पिसा सारू। हा? पिसा सारू तो आय नी बापू। कसे सारू आय? बोलोच कोनी? हे, मग बोलून पिसा। ठालेन न वाटलं का? हा। कोई दे रे बी कोनी। काई? तारा बी जाऊ भोवनी बी कोणती। हानू रे नी। हा। भोवनी चावच काई? हावनी। मग दे तू तोन। हा। धनी बच। सवार तू मन छोडेनी। हा। वो दिने तोय बी छोडेनी, न दिने तोय छोडेनी। अब हमार घरवाळे बी घरे माय देनी नी। हा? घरेवाळे बी I देणो नी। हा। हा। कोनी काई? हा बा। करतानी केर छ। हा। कनी? करणे जगेर वात। हा। हा? हावनी। अब हनु वेरोच अब आंग। हा, कनी? सेवा कोनी करे? हा। कररे कोनी। कररे कोनी। हाव नी। अन आजी केदेर याडी बापेन आचो देखो। हा बा। आचो देखो, याडी बापेन आचो देखो करन केरेच। हा, पण वात सही छ। हा। पण ड्युटी हैदराबादेम छ। हाव नी। याडी बाप। याडी बाप घर छ। हा। अवन कु काई केणो देखरे कोनी केन। हाव नी। वोतेती पिसा घाडरेच। हा बा। पण नानक्या भाई लागे देरो कोनी। लागे देरो कोनी। काई करेवाळो छ? उनके पाळलेरो छ। हा बा। करतानी हाव नी। जीवन जिंदगी सोने सरीक छ। ई बार बार मळेवाळा छेनी। बार बार मळेवाळ छेनी। छेनी, छेनी। करतानी। हा। जीवन एकवणा मळो जी, डोकरा कतराको कमाई करगो। करगो, करगो। काई थोडा बहुत सोबतेम कोनी लेगो। लेगो कोनी। आयो वसो चलेगो, आयो वसो। चलेगो। पण ये जीवडान याडी बाप लागे जना ई जीव। हा। देश देखरो छ। वारे वा, वा, वा। याडी बापेर भजन काई करेर छ। हा। हा? हा, कनी? याडी चावच रे। ए वा, वा। रे नाही कुणा करावच रे। बोल, बोल, बोला। ऐ, बाप चावच रे। रे नाही कुणा चावच रे। आवा। याडी चावच रे। रे नाही कुणा करावच रे। बाप चावच रे। रे नाही कुणा करावच रे। हमारे नीलेश पोहार, रेवाळो बोडीगुडा। हमार पोहार रावजी। वरे सामती 51 रुपया देणगी होत। हमार पोहार झटको दे। सांभळो। ए हे हे, याडी चावच रे। रे रे कुणे करावच रे। चावच रे। रे रे कुणे वटावच रे। हमारे राठोड शिवलाल। हा। रेवाळो ढाबा, हमारे राठोडे सामती। हा। हा, 51 रुपया देणगी, धन्यवाद, धन्यवाद। हानोज। हा, जाधव विनोद। तमारो भी छ काई आता? रेवाळो खांडो पोलीस साहेब। हा। हा, हमारो समदीज वच। हा, भक्कम आयच रे। हा। हा, उदच मन, उद 500 भी देना कच। 101 रुपयार देणगी हुई, याडी बापेर बदले केरो छु। हा, भक्कम छ। हा, अंग जातो तो। हा? हाव नी। काई किदे याडी बाप? हा, मस्त किदे। किसन राठोड। हाव नी। काई काम किदो? हा, आचो काम किदो। हा? हाव नी। दी बेटा, हा। तीन बेटी। वारे वा वा वा। हा? हाव नी। जन्म दिनो। दिनो, दिनो, दिनो। जर आपण आयचा कसे नात? हा बा। मग काई बोलरो छु? हाव नी। हा? हा। याडी चावच रे। रे रे। चावच रे। रे रे। 9 महिना पेटेमा गर्भास। घणो भोगी दी याडी तरास। बोल, बोल, बोला। ए छोरा, चली आवच रे। रे रे। हो। रे रे, कुणे वटावच रे। 9 महिना पेटेमा वटाई। वा भाई वा। नव नाडीरो दूध पराई। बोल, बोल, बोला। चली आवच रे। रे रे, कुणे वटावच रे। बाप आवच रे। रे रे, कुणे वटावच रे। लाबा। हा, जाधव वसंत, रेवाळो खांडो। वारे बाबा। हा? खोलारो जमाई। वा, वा, 101 रुपया देणगी, धन्यवाद, धन्यवाद। हा, वा, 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 धन्यवाद। अनु देते जा। हा, हा, हा। टेन्शन लू निम्मा। हा, सामराव कारभारी राव बोडीगुडा। हा। एरे सामती 21 रुपया देणगी, धन्यवाद, धन्यवाद। करण केर छा, काई को? हा? छोरा घबराव मत रे, म कसेन जारो छु? हाव नी। मार सारू म जारो छु। पण हम गिण रे। तमार सारू तम बेठो। हा बे। हम गिण रे छा म कोण आता? अन जाय सवाई। हा, मार्ग छेनी। अरे खेतेम जाय सवाई, सांजेर बाई बाटी घाले नी। घाले नी, हमेनी मालम छेनी। मालम छे का? मालम छे मने। हा। हाव नी। कारण केर छा। ए, चली आवाजा रे, ओरे रे, बाप जावाजा रे, ओरे रे, कुणे बतावाजा रे। ए, नवा मीना रो जलम दिनी। वा भाई वा। ए छोरा। तारे सारू तातो पाणी पीदी। बोल, बोल, बोला। काई वेला करारे रे लोक। हा? आजी कुण चाव तमे? हा, चायनी। हा? हवा। याडी जावता रे, ओरे रे, बाप जावता रे, ओरे रे। ए, घस घस तेल लगाई। वा भाई वा। मसाळान हांगोळी कराई। बोल भाई बोल आप। ए छोरा। कपडा पेरावता रे, ओरे रे, ओरे रे, बतावाजा। धन्य याडी। हा। तार महिमा कळेनी। कळेनी, कळेनी। याडीर महिमा कळेवाळ छेनी। कळेनी रे। हावनी। अन मायक तो पाणी सुरूच होत। हा बा। हा, काय काय नको। कालेन ओवडी महाराष्ट्र गो। वतई पाणी सुरू। वत सुरू। हा बा। म बेसगो। हा। पाणी बंद। बंद। अरे काय बात बा? कसे तो पब्लिक बी घर न जावणो घर अशा। हा। तार बी। कोनी काय? कोई मनक्या घर न जावणो। हा। चार ना ना देते रेणो। हा। हा बा। दच, दच। दच। तू टेन्शन मत। हा बा। हा? हा बा। कारण जिवाळा याडीरो छ। छ, छ। प्रेम? हा, बापेरो छ। कोनी का? हावनी। याडीर माया छ। हा। बापेर छाया छ। अरे वा, वा, वा। कोनी काई? हावनी। कारण माया चाव छ। हा। माया बडी चोटी। हा। कोनी काई? कनी? माया भारी मोठ छ रे। हा बा। आणि याडी बापेरो गुण। हा। असो छ। मोठो छ, आचो। हा। हावनी। मार याडीन। हा। मार याडीन आठ छिचार हुए। हुए, हुए। कतरा? आठ भाई हुए। अरे बाप रे। मार एक डोकरीन। हा। तू दी चार के दिस। हा बा। आठ भाई? हा, आठ। बाप चार पाच एक। हा? बाप चार पाच एक। हे? एकच। कोनी? हा। मार डोकरीन आठ बेटा हुए, हा। तीन बेटी हुई। अरे वा वा। पण गोळी कोनी खादी। हावनी। खादी गोळी खादी कोनी। हा। इंजेक्शन कोनी लीधी। हावनी। हा? हा। सारो दन काम करे। हा। सांजेर बाल बच्चा वे जाव। अरे बाबा। हा? सांजेर वे जाव। हा। दनेर के हुए काय? अरे हानू छेनी। हा। काई वेंडो छी बडा तू। सांजेर वे जाव क्यों? सारो दन काम करो, सांजेर वे जाव क्यों? हा। पण काय दनेर नाही के हुए बाबा को? हा। हा। बरोबर। हा बे। तू केरो तो को? हा, बराबर। दनेर एक हुए तो वात करेक्ट छेनी। 1.5 सालेनी एक। हा, 1.5 सालेनी। 1.5 सालेनी एक। हा बे। हा? मग काय केलं तो मंगळवार, बुधवार, आठ दने वाट वेगळी। हुए? तमेन मालम हुए? हावनी। 1.5 साल, 2 सालेम एक। एक। हा? हा बे। आठ छोरा हुए। अरे वा वा वा। तीन छोरी हुई। अरे बाप रे। हा, गोळी कोनी खादी। खादी कोनी। पछ केर नाम लू म? हा, तार याडी। गोळी कोनी खादी जेर लू। हा। मग ना दवाखाने पडी जेर लू। कोनी, कोनी। याडी तार याडीच नाम ल। अब छिचार। हा। अब छिचार कु वेरेच? हावनी। मालम का? हा, याडी एसी मन। छिचार पाकती ती वेरेच, पाकती माई। हवा, हवा। ओ पाकती देखन चालेवाळो, का सुदो देखन चालेवाळो? पाकतीच देखन चालच बापू। कु वेरेच? हा। पाकती माईन काढ रे डॉक्टर। हव। हा। हव। कसो रिये छोरा? हावनी। हा। पाकती देखन चालच। चालच। सायकल मोटरे। हा। हानू कोनी। हानू कोनी। हवे। पछ बाप। हा। पियेवाळो वे तो बेटा कसे विये? हवे, बाप बेटा बी पियेवाळोच निकळच। उई पिऊच। हवे। पिदो नी रे। हा। ई पिदो जना, मालम छ वास जना लेल दो। हावनी। बेटे में तो ना लेल दो। लेल दो। कळी की वात? हावनी। कळत नाही। पिये पाय तरी मुंडो चुमो विये। ओर वास ओन गो विये। हा। ओदरा। कोनी काय? हावनी। याडी आदिलाबाद। हा। बेटा करू निर्मल। निर्मल। याडी एसी मन बेटा सीसी मन। छोरा कुणसो हुयो तो याडीन मालम छे। छेनी, छेनी। वो निर्मल झल्ले के। हावनी। 7 महिनारो। हावनी। सीसीम घाल दी। हा। तो रबलेर बिची लगा दी। हाव। पछू। हाव। हा? हाव। पछू कसे कोई येऊ? वसो जी वाळो छे, तार नानक्या सो। 5 किलो उपडे नी साळेन वो ना। हा बे। काई काम करी हो? काई करेनी? म कूचू साळा सीको। हा बे, सीको। हम अनाड़ी तो अनाड़ी। अनाड़ी छा आपण। हा? हा बे। पण तम अनाड़ी मत बणो। साळा सीको, तमेन काम वेनी। हा बे। तमेन काम वेवाळो छेनी। वेनी। इथे हमेन दोन वेरो कोनी। हा, हा। म मार छोरान कूचू। हा बे। बेटा, ताती काम वेनी। वेनी, वेनी। म 20 साल बाई कीदो। हा बे। हा? हा बे। 20 साल बाई कीदो। हा। 30 साल जकोण म जकोण काई को खेतारी कररो छू लोकुरी। हा बे। हा? हा बे। आज तोय बी मन काई बरोबरी छेनी। छेनी। अहो तोय जग आजी नंगारा बजारो छू। बजारो छू सारी। तोय भागरो कोनी। हा बे। पण तो कामच कोनी करतो, तारो काई भाग्य। हा। कोनी काई? हाव नी। साळा आचो सीको। हा, सीको। आंगेर सीडी जाव। हा। तमेन काईतरी हा, मळच। मळच। हाव नी। हमार नाई नंगारा बजाय। हा। बेटा, काई मळाळो कोई बी एक दी गाम बलारे छ। हा बे। तमेन तो गामे बी पूछेनी। पूछेनी, पूछेनी। हाव नी। कारण म कूचू। हा। गामे बी हा। पूछेनी। पूछेनी। ओसो मत रिजो। काईतरी करणो लागेच, काईतरी करणो लागे छे। काईतरी जीवने सारू काईतरी करणो लागेच। हा बे। कोनी काई? हाव नी। करतानी केर छ। हा। पछ केरी बी आगाऊ लिया आपण डिले परिया। हा। कत फिडिया। हाव नी। कोनी? हा। महाराज के हवाली। हा बे। केरो बी काई डिलेप ले लिया तो कत फिडिया कला। हा बे। मार भजन छ। हा। केरो केरो वांदो लाई वासना। वासना भारी बेकार छ। ए बोल, बोल, बोला। हा, हा। हे केरो केरो वांदो लाई वासना। हे वासना भारी बेकार छ। वा भाई रे, केरो केरो वांदो लाई वासना। हे वासना भारी बेकार छ। हे केरो केरो वांदो लाई वासना। वा, वा। हे वासना भारी बेकार छ। केरो केरो वांदो लाई वासना। वासना भारी बेकार छ। भारी बेकार छ वासना। हव। वासनाम कुण कुण चले गे? हव नी, राजा। पण आपणे केर छ। हव नी। भजन। हा। वो होता है तेरा कोटी पाप कट जाए। भजन। म कतेन जारो छू। हव नी। म कतेन जारो छू कोण? हा। तमेन कळच। वा रे वा वा। महाराजेन कळच, बेटे जेन कळच। हव। आगाऊर कोनी बोल रे? हा। काई बोल रे छा? हा। केरो केरो वांदो लाई वासना। वासना भारी बेकार छ। हे केरो केरो वांदो लाई वासना। वा वा। हे वासना भारी बेकार छ। ए सीता वेचाणी रामे घर कीदी। वा भाई वा। वनवास तो घणो भोगी ती। बोल, बोल, बोला। रावणान सताई वासना। वासना भारी बेकार छ। हे केरो केरो वांदो लाई वासना। हे वासना भारी बेकार छ। ए सीता वेचाणी रामे घर आई। वा भाई वा। पापी रावणारो दिवो वलाई। बोल, बोल, बोला। हा, हा। आतेन कूट कराई। वासना, वासना भारी बेकार छ। केरो वांदो लाई वासना। हे वासना भारी बेकार छ। वासना लार मनिया चलेगो। चलेगो। ओरो काई खरो? छेनी। छेनी रे। छेनी, छेनी। छेनी। हा। हा? हाव नी। मामा आयो, मामा। हा, मामा। पामणो, पामणो। हा, भाई। मामा पामणो आयो। आयो, आयो। गोविंद राठोड, हमारे स्वर्गीय बापुरो नानक्या बेटा, एरे सामती 101 रुपया देणगी, धन्यवाद, धन्यवाद। हा। कार्यक्रमेम सुरुवात। वा रे बाबा। मालावत भीमराव टाटीगुडा, वा वा, टाटीगुडार बी आयच का तर? ओंदूर सामती 21 रुपया देणगी, धन्यवाद, धन्यवाद। हा। वासना बेकार छ। छ, छ। मामा पामणो आयो। आयो, आयो, मामा आयो। हा, मामा आयो। हा बा। पामणो आयो। हा बा। अब मामा आयो केर घर? हा। अब वो SI घर गो। आयो। चीफ साहेबे घर। हाव नी। मामा पामणो गो। गो, गो। आ पामणो गो। हवे। अब भार कॉन्स्टेबल वर रच। हवे, रच। हा? हाव नी। साहेब थोडा कामे पर। हा। साहेब कामे पर। हाव नी। जना। हा। वन केलाग। केलाग। साहेबेन केद मामा आयच के। मामा आयच। हा? हाव नी। जना साहेबेन केलाग। हा। सर। हा। तार मामा आयच। हाव नी। घरे साम लेजो कलागो। हा। घर ले जातानी चाय माया पराद। पाणी पराद। घर ले जान छोड द। हाव नी। अभी झल्ले गो घर। झल्ले गो। मामान। हाव। ले जान। हा, चहा पाणी घाल दिनो। दियाय घर। हा, दियायो। हा? हाव नी। पच ओ साहेबेर बाई र। हा। पच मामा आयच कलागो। हाव। एर सोई कर। कर, कर। आऊ बाई चाया पाणी से दिनी। दिनी, दिनी। दिनी? हाव नी। पण। हा। आप दी तीन दन वेगे। वेगे, वेगे। खादे। हा। आचो खायन लगो। मस्त खायन लगो। हा? हाव नी। खायन लगो मामा। हा। मामा खायन लगो। हा। पण ये विचारे कोनी मामा तारो छ क मारो छ। मारो छ। ये दोई येन पूछरे कोनी। हाव नी। अब विचार काढा। हा। जे टेमे पर या, हाव। पच ऊ मामा घरेम धसगो। धसगो। अब ऊ 15 दन वेगे। हाव। न घरी जायनी। हा, घरे वातच काढेनी। काढेनी। हाव नी। जना एक दन बाई पूछी वन। हा। खालदे पिलदे। हा। अन 10 बजे टेमेन पूछी। पूछी, पूछी। कलागो। हा। ई पामणो आयच मामा कलागो। हाव। ई मामा पामणो आयच। हाव। पण मामा तारो छ काई कलागो। हाव। म केरी छु तारो छ केन। हा। म केरो छु कलागो तारो छ काई करन केन। ऊ केरी छ। हा। तारो छ केन, ऊ केरो छ तारो छ। हाव। मामा दोईर बी छेनी। छेनी, छेनी। लट खारो। हा, सटरेरो। 15 एक दन वेगे, चिकणो सट निकळगो मामा। गोरो दीप निकळ्या, काळो हा, ना तो। जना। हा। मामान। हाव। आचो 15 दन रकाडे। रकाडे उजी। पच वन आई, हा। भारेर फेरी, फेरी, फेरी। जंगलेम फरेर। हाव। साहेबेन? हा, जंगलेम फेरेर। आई फेरी। हाव। जना पच ओंदुर मॅक सरच। हाव नी। जना मामा, हा। आपण कलागो देश फरन आवा। हाव। तू मार मॅकसेम बेस दो। मार मॅकसेम बेस कलागो। हाव। अन फरन लावून चु कलागो। हाव। बेसगो टट। हा। मोठे जंगलेम लेगो बेटा। लेगो। छोड दे निकरे आगे। मोठे जंगलेम लेगो। हा, लेगो। अन जंगलेम जान बतारो। बतारो। तू मारोई मामा छेनी। ओरोई छेनी कलागो। तू आता अन मार घरेवाळीर बी छेनी कलागो। जू छोडच। हा, छोडच। हा। आचे रेणो मामा बी। मामा? आचे रेणो। आचे रेणो लागे। हाव। कोनी काई? हाव नी। आपण गती ऊज वेरीच। हाव। आपणेन बी ओतले जान। छोडेवाळो छ एक दन। छोडच। छोडच, छोडच। हा? हाव नी। पण आता काई लबाडी सबाडी। बोलेर जमेनी। जमेनी केन महाराज के दिने। हाव। पण लबाडी न बोले। हा, तो ये लोक रेयनी। रेयनी। दुनिया वेगी ओस। हाव नी। हा? हा। दुनिया वेगी। ओस वेगी। हाव। कोनी काई? हाव। पण लबाडी सबाडी छोडे सवाई देश बेसरो कोनी। बेसरो कोनी। एंदुर होड्यांग कतराई मातो कुटन रामायण तू सामकी याडी आप तातो तातो खीर बी घाली। हा, उंदेन काम देवाळो छेनी। तो लारो कोनी। हाव। खाय जायनी ते बाबू मिठो मिठो। हा? हाव नी। खाय जायनी रे। हाव। कोनी काई? हाव। आबेर खीर वेगळो, आबेर खीर वेगळो। आबेर मनक्या अलग, मनक्या। अलग। मनक्या जमानेरो ऊज छ। छ, छ। पण हा। फरक आपणेम छ। हाव। हा? हाव नी। फरक आपणेम छ। छ, छ। जेती हा। कारण ई धासणोच। वा रे वा, वा, वा। ई धासणोच। हा। हा। क्यों नी जना? न धासे बिना तो महाराज एक वात को। हा। हा? हाव नी। परस बुजाडगी कलागो। हाव। अब हानुस बुजाड रे। हा। हाव। काई कू? हाव। काई किया? हा। समाजेर वात केन लाज छुटेच। हाव। अन म तो कूजनी। केर छेनी। वात? हा। देखो तो भी हा। कुणी। केर छेनी। न दिटो तो भी केणो कोनी। केर छेनी, आपण आयचाच कसेन। हा। अन कर्रेचा काई, कर्रेचा। काई। अन जायेर बाद में। हा। लार काईतरी लोक। हा, मेल जाणो। काईतरी मेल जाणो। हा बा, बापू चलेगो। चलेगो, चलेगो। से धन दौलत से आत मेलगो। मेलगो, मेलगो। थोडा मेलगो। हा बनी। पण आपण काईतरी मेल जाणो। मेलन जाय सारू। हा, मार्ग लागच आचो। मार्ग लागच। वा रे वा, वा, वा। कोनी काई? हावनी। एर सारू काईच। हा। कोनी काई रावणेर दिवो वला नाकी। हावनी। तार मार सरीकेर काईच। काई भरोसो छेनी। आचो रा। हा। तार दिवो लागेर लागच। हावनी। अन तू जर खराब रिये। तो दिवो लागेवाळो छेनी। अतराच फरक छ, अतराच। अरे। कारण भजन कच। हा। दी दनेरे जीवनेमा। वा भाई वा। पूरे लोको चले जाणो। हट। दी दनेरे जीवनेमा। ए छोरा। ए गोरे लोको चले जाणो रे। ए। छ। हा, आचो रेण जार छ आपणेन। जेर जेन कळी चाय। हाव ने। हा? हा। कु रेणो जगेम? हा, आचो रेणो। आचो रो करताणी डोकरार। हा, नाम निकळगो ओरो। हा? ओर फोटो लागो रे नाना। फोटो लागो रे? हवे। हा? हा। काई लोक वाटे पर जारे छ। हा, ओरो काई निंग लागेवाळो छ। हा? हाव नी। ओर निर्णय लागेवाळो छेनी। छेनी, छेनी। पण जो जावच घरती, हा, जे मनक्यार, हाव नी। काईतरी भागे लागच। भागे लागच। माळी ये घरेम धसगो, राठोडेर घरेम जना, हमारे आकाश महाराज केरे ते। केरे ते। आज राठोडेर घरेम, हा, सवार चव्हाणेर घरेम। हा वा। कोनी काई? हाव नी। अन तम आप कोनी लारो। हा वा। पवारेर घरेम केन काय है को? हमेन डर लागच बापू मरेरो। हा। हमेन मरे डर लागच नी। पवारेर घरेम धसे नी। हाव नी। हा। हमा घरेम धसे नी आवच। हा? हमेन काय रवाडू आकाश महाराज बी पवार। हा बे। परसराम महाराज बी पवार। मई पवार। भीमराव महाराज बी पवार। हा। तू महाराज छेनी। तू झिलकरी, तमार कतराई नाम रे तो हमेन काई करले। हा बे। हा? हाव नी। अब म एकलो राठोडे वाळो। हा बे। मार लार लार छोरा छ राठोडेरो। हम दी छा, आज एकांदी भळ जाया केताणी देखरे चावा। हा बा, हा बा। हा? हा बा। पण कु रेणो? हा, आचो रेणो। आचो रेणो रे। अरे वा, वा, वा। हा? हाव नी। तम सगासण छो। छो, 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 हम छा। तम? हम सगासण छा रे। तम सगासण छो। हाव नी। हा? हाव नी। हमेन तमार छोरी पसंद आई। हा बा। करताणी? हमेन बी तमार छोरा पसंद आयो। कारण तमाती हा मित्रता छ रे। हाव नी। नी तो तमेन 3.5 हात दूर काढेवाळ रा। हा बा, पण काय करायचे, हमार सामकात रेणो करन तमेच के लागनी। हा। करता तो दिने बापू, हा। हमेन पसंद आई। हा बा। अतरी काळ छोरी। हा बा। अतरी काळ भूर छोरी। हाव नी, सामका। कोलियाती पर रेताणी हम पसंद किदे। हा बा। बेटा, हमार अतरी अतरी गोरदीप छोरी छो, तम लेन तयार छेनी। काय करा बापू, तो हुंडा कम दे लाग। काई करा? हा बा। हा? हा नी। कारण कु रेणो? हा, आचो रेणो। आचो रेन जाय सारू। हा। काईतरी कीर्ती करन जाय सारू उंदुर नाम निकळच। वा, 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 वा। हा? हाव नी। सामकी याडी जेता भायार नाम का निकळच? हा, निकळगी। आचो वागन चलेगे करन। नाम छ ओरो। नाम छ ओरो। हा बा। करन केर छ। हा। तन धनेरी का कर रे बडाई। वा भाई वा। आहा। भले भले चलेगे राजा गोसाई। बोल, बोल, बोला। हा, हा। भरी हटडी सांजेरे ताणू उठ जाणू। रे लोको चले जाणू। हा। ए बापू। रे लोको चले जाणू रे। तन धनेर का बडाई करो छो? हा बे। पिसा भक्कम रेगे तो बडाई चालेनी। चालेनी, चालेनी। थोडा बी रेतो। हा। चालेवाळा छेनी। चालेवाळा छेनी। छेनी, छेनी। कोनी काई? हा। ये जीवन बडाई मत करो। करे छेनी। रामराव महाराजे सरीक। हा। हा। हा नी। प्रेमदास महाराजे सरीक। हा। ये लोक चलेगे, चलेगे, ईश्वर सिंह महाराजे सरीक चलेगे। चलेगे। तार मार काई छ? भरोसो छेनी। भरोसो छेनी। जाते जाते कत काई रकच? हाव नी। काई छ कजी मनक्या मार होड्या। हा, येर केदे रे लोक। हाव नी, क्यानो काई छेनी। हाव नी। ई महाराज काई कज मार होड्या। हा बे। कोनी रे? हा। ई बडाई मत कर। करेर छेनी। आचे आचे चलेगे छ। हा। तोनन मन जाणो छ। जाणो छ एक दन। तोनन मन एक दन जाणो छ। एक दन जाणो छ। हा। करन। हाव नी। ये जीव।